she नमस्ते दूरदर्शन मुंबई के पारा सबनी जो हार्दिक स्वागत आए। पेश था है था क्यों सिंधी महक आज एक दफो वरी वारो है अस प्रोग्राम जो, जैन जो नालो आहे सिधियन जी अमानत हाँ आज अज जिंधी जी अमानत स्टूडियो में पधारी आहे, या मुखा में करना आए या खी ये चव मुकामो कर बारे में चव પો રંગમંચો દે ટીવી સિરિયલ હોજન ફિલ્મ હોજન રેડિયો હોજે ટીવી હોજે મતલબ તા હર હંદ હન પેજે કલા દી છાપ છડી આય આ મજે જ ગાલ હી જગા સિંધી ની અમાનત અજો આસા વટ આઈ આહે ઉનન સરફ સિંધી મે પર હિન્દી મે ગુજરાતી મે સંસ્કૃત નાટકન મે એ ઇંગ્લિશ નાટકન મે પેણ કમ કૈવા એ વડી ગાલ તા યા બિન રાજસ્થાન એ ફિલ્મો મે પેણ पेंजी कला जोर या साथियों तेवरें याद दे आ रहा। शायद तुम सोचंदा हों तो कलाकार की ओर तद दियारा तो नुकड़ सीरियल तो याद हों तो हाँ साथियो हो। जै त नुक्कड़ सीरियल याद आज तो चौरसिया पानवारो भी याद हों बिल्कुल साथियो हो। तवो अंदाज़ बिल्कुल सही है अस महफिल मोर है मिस्टर श्रीचंद माखीजा माखीजा साहिबु जी तव्हांजो असांजी अॼु जे महफ़िल में हार्दिक हार्दिक स्वागत आहे थैंक्यू सभ खां पहिरीं असां इहो ॼाणण था चाहियूं त तव्हां कला जी शुरुआत कीअं आहे कॾहिं कई कला जी शुरुआत त तमामु थी असां तॾहिं जयपुर में रहंदा हुआसीं जयपुर में ई सॼी पढ़ाई लिखाई मूं कई

त उते मूंखे नाटक करण मौको मिलियो हिंदीअ में हुन में ॿ नाटक कया अंधेरी नगरी चौपट राजा ऐं भक्त प्रहलाद इंट्रस्टिंग ॻाल्हि इहा हुई त भक्त प्रहलाद में मूंखे हिकु छोकिरीअ जो रोल मिलियो जेका भटियानि हुई जेका मटका ठाहींदी हुई, हुई। ए, अंधेरी नगरी चौपट राजा में गुरूअ जो रोल मिलियो ऐं जेको जंहिंजा ॿ चेला हूंदा हुआ न अलॻि अलॻि इन सभ खां मज़ेदार ॻाल्हि इहा थी त उन नाटकनि रोल करण खां पोइ मूंखे स्कूल में बेस्ट एक्टर जो अवॉर्ड मिलियो ॿिन्ही में अलॻि अलॻि कहिड़े छोकिरी में बि छोकिरी में मिलियो मूंखे ऐं गुरू <laughs> गुरूअ जे रोल में मिलियो हाणे इहो सभु हूंदे मतिलबु नाटक जो कीड़ो जेको आहे उतां शुरू थियो पोइ धीरे धीरे हलंदे हलंदे स्कूल फिनिश कयोसीं कॉलेज में आयासीं कॉलेज में नाटक कंदा रहियासीं लोकल कॉम्पिटीशन्स में हलंदा रहियासीं उनखां पोइ नौकिरी कई ए जी ऑफ़िस में इन विच में छा थियो त मां हेसि ताईं त हिंदी नाटक कंदो हुअसि छो त जयपुर में वियासीं उते मूंसां गॾु सुंदर अगनानी मुंहिंजी एजी ऑफ़िस में हुओ उनजी नज़र पई अथई तूं छोकिरो सिंधी आहे चङा नाटक थो करे मूंखे चई भई तूं सिंधीअ में नाटक छो न थो सिंधी मूंखे घटि वधि ॻाल्हाइण चई असां सेखारींदासीं त फॉर्चुनेटली उन्हनि मूंखे सभ खां पहिरियों नौकर नाटक में रोल करायो जो अखिल भारत सिंधी ॿोली साहिब सवाइ पारां जेको सम्मेलन थियो लखनऊ में हा। उते नाटक खणी वियासीं त वरी मुंहिंजी क़िस्मत खुली उते बि मूंखे इनाम मिलियो उहो ॾिसंदे सम्झो सिंधी नाटकनि लाइ चा बि मुंहिंजे हिन पासे फॉर्चुनेटली उते मिसिस माया इसलानी उहो बि सिंधी नाटक कंदी हुई हा। उन्हनि सां गॾिजी सिंधी नाटक उहो बि करणु हिंदी त कंदो हिंदी स्टेज उन वक़्तु जयपुर बि दिल्लीअ में तमामु एडवांस हुई वॾा वॾा कलाकार जीअं त मां उन मूंखे मां क़िस्मत वारो आहियां मूंखे मिस्टर मोहन मेशी ओम छोपरी सुधा छोप्री जहिड़े डायरेक्टर सां कमु करण जो मौक़ो मिलियो उन्हनि तां काफ़ी पहिरायो काफ़ी सिखियोसीं एकेडमीस जेके कैम्प ऑर्गनाइज़ कंदा उन्हनि में असां पार्टिसिपेट कयोसीं पोइ वरी मां कैम्प में इंस्ट्रक्टर थियुसि मिरई इहे सभु हलंदा रहिया त धीरे धीरे काफ़ी एक्सपीरियंस मूंखे हिन में मिली वियो नौकिरी कंदे कंदे थोरनि ॾींहंनि खां पोइ सम्झो वे बेक नाइंटी सेवनटी सिक्स असांजी ऑडिट डिपार्टमेंट जो पाई फर्केशन थियो अकाउंट्स अने ऑडिट अलॻि अलॻि थिया त मूंखे अकाउंट्स में अलॉट कयूं ऐं फॉर्चुनेटली मुंहिंजो ट्रांसफर मां मुंबई में ऐं पोइ हिते अचण खां पोइ नाटकनि जो कीड़ो त जारी रहियो हिंदी नाटक बि कयासीं दिनेश ठाकुर सां गॾु अंक ग्रुप में अञा ताईं आहियां लॻातार हुते मेंघाणी साहब सा मुझे मुलाक़ात थी और मेघाणी साहब मूं भरोसा रखी मूंखे पंहिंजनि सभिनी नाटक में रोल ॾिनो विच में मदन जुमाणी साहब सां भी हिकिड़ो नाटक कयो रमेश जांझाणी साहब सा बि नाटक कयो बाक़ी छुटपुट त हुननि सां सा सां बि कंदो पर हाणे मेन मुझे जुड़ाव जेको आहे असां एस वी मेंघाणी साहिब सां गॾु आहियूं

तरंदा mm. बिल्कुल बिल्कुल। मिंगानी साहब सा नाटक घर गुरु जो दर uh -huh. लिखल मदन जो मानी जो हुई uh -huh. उम्र के सतटी अठ अठी साल हुई uh -huh. या उताली साल हों पर मुख्य मिंगानी साहब रोल दिनों अबाउट सेवेंटी इयर्स बुढ़े जो उन भरोसा ये रोल तू चीता कर सीरियस रोल त हुन में ॿुढा आश्रम में ई चारि ॿुढा मिलनि था हिन ॿुढे जी तबियत वधीक ख़राबु रहे थी इन करे अलाए कंहिं हिकु ॾींहुं साहु खणंदे खणंदे हिन साहु मुंझी थो वञे ऐं ॿिया जेके मरी वियो त मरी वियो त हुनखे धरती ते विहारनि था लिटाए पर इलाही कीअं कंहिं चयोसि राम हिकिड़े असां दीवान साहिबु रोल कंदा उहो चवंदा राम राम मुंहिंजो नालो उन चयोसि राम मूंखे माफ़ु कजे असां सां काई ग़लिती थी हुजे त माफ़ु कजांइ तूं वञी थो दिस थिंग एंड देट थिंग ॿ टे दफ़ा हिन राम राम चयो त हिन ॿुढे जो इहो चयो आवाज़ु किथां आयो आवाज़ु किथां आयो अरे और बे अरे अरे जो मौत हो रही सा मत उतार उतारीस उताराई साहब रोल वक्त वो, वो तो मुझे उथारे कर कुर्सिया विहार्य अच्छा। उत दीवान साहब बुद्ध राम जै तू जो कई तो गाल थी ने, ते तुझे के ने जो तो मां नहीं वहीं घरवान केतला कैक सचपच गुजारे भी पाँ तझी इन चीत मुझे पुट मुझे घरवार को नजो तो मरण के घरवान जो कुल नसीब थे घुर्ज पर सही माओ बदनसीब आज यह आखिरी ख्वाहिश है तो उनके मरण का पो पुटन तहज यारुलो नसीब थे तहज यार जो कुलो नसीब थे मुझे पुट मुख्य घर का बाहर बहर इढ़ो फिटो कर कोई पुरानों कपड़ो फिटो कंत के हिंदी में अची कर धीरे धीरे धंधों रो इत पुट जा हो पुट भी कम कर लगो जो उम्र बद तुम पुट वो थुट जवानी में कदम रख बुढ़ापे में उन जी शादी कराईसीं ॾाढी ख़ुशिखुशी हुई उनखे पुटु ॼाओ त सम्झो मां पंहिंजो धंधो धारी छॾे करे वञि नंढिड़े सां ऐं कंहिं खेल रांदि में मस्तु रहणु लॻसि धीरे धीरे पंहिंजो धंधो मां पंहिंजे पुट खे ॾेई छॾियो घर में नंढा वॾा झगिड़ा थींदा रहंदा हुआ पर मां हुनखे दरकिनार करे छॾियो पर ॾिसंदे ॾिसंदे झगड़नि होॾो रूप वरितो ऐं मुंहिंजो घरु वियो हिकु ॾींहुं मुंहिंजे पुटु मूंखे चयो त बाबा मां मुंहिंजी ज़ाल चाहे थी त तव्हां हीउ घरु छॾे करे बुढा आश्रम में वञी रहो मां हुते वञी तव्हांजो बंदोबस्तु अॻुवाट ई कराए छॾियो आहे मां चयोमांसि बुढा आश्रम अचानक बुढ़ा आश्रम छो न बसि मुंहिंजी ज़ालत हथ ते कंहिं ॻाल्हि ते नाराज़ु आहे मां चयो पुट ईअं न चओ मां सच थो चवां मूंखे ख़बर आहे कंहिं ॻाल्हि ते नाराज़ु आहे पर मां पुटु सच थो चवां त मां नंढे पप्पूअ खे कोन मारियो उनखे खंघि हुई बुख़ारु हुयुसि आइसक्रीम खाइण जी ज़िद करे रहियो मां हुनखे मल्हाइण जी कोशिशि करे रहियोसि त एतिरे में नुंहुं अची वई ॾिठईं त पुटु रोए थो न सम्झो मूं हुन खे मारियो आहे सोच पुटु जैन नंढे के दिसण का सुहाय मुझे खलेमान मिर गिराई को न वने जे के छाती रे सुमान का सो मुख निंड न अच माव ने गुलड़े के मारे दस अरे अरे पुट जे करे तो के कढणो ही हो तब बियो कोई बाहनो क चवा ये नंढे गुलड़े के मारण जो बाहर बाजी जो केतरा सपना डठा हम ती जी महापा जब जी जोखे कोले ते खणी करे गवाए तो ती मुजो फुट वडो ती करे मके श्रवण कुमार जिया सब तीर्थ कराए मुझे जन्म सफल कराई दो शाबाश ते फुट शाबाश ते मुजो जन्म तो वाकई सफलो करायो है उढा आश्रम में वो ठीक करे मुजो जन्म डाडो सुठो सफल कराया ती ई का फुट पांच सौ रो तो पर मुझे आशीष आती जित रही आबाद रही शहाद रही मुझे या दुआ थी ते जेरी हलत मुसाले वाई तुझो तो पप्पो तो सा और हलत नाले पुट नाले पुट नाले <laughs> <laughs> बस <laughs>

मां जीअं ॿुधायो त हिते बॉम्बे अचण खां पोइ ज़ाहिर आहे त मां फिल्मुनि लाइ उन्हनि लाइ कुझु कोशिशि कंदो रहियो त सभ खां पहिरों मूंखे इहो नौकड़ सीरियल मिलियो जंहिंमें कमु कंदे कंदे असांखे सॼी आइडेंटिफिकेशन मिलियो सॼी मतिलबु फिल्म वल्ड जहिड़ो सीरियल वल्ड उन्हनि ते उन्हनि बि जान पहचान थी पोइ धीरे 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 कंदे घटि में घटि मां सठि सतरि सीरियल्स कया आहिनि फिल्मों भी घट में घट पंद्रह वीह फिल्म चंगा रोल सुन वेक्टर जामी डायरेक्टर सभी कम किया नाटक ये तक कह ही रो हाँ। हाँ। तो मेरे इन हिरी जी लाइन है इनके बिल्कुल दिल न थी थे। अन्या भी तेरे कद हली सके तो सही कोशिश है पूरी तरह एक्टिव है मां का <laughs> <laughs> काई ट्रेनिंग कोन वरती आहे ऑफिशियली काई ट्रेनिंग कोन वरिती आहे बट एक्सपीरियंस चङनि चङनि डायरेक्टर सां कमु कंदे उन्हनि जा ई जस्ट जेके रोल कंदे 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 उहे जेके ॿुधाईंदा सेखारींदा उन्हनि खे ग्रस कंदे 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 ऐं उहो ॿियो वरी ऑब्ज़र्वेशन उहा जेका एक्टर लाइ तमामु ज़रूरी हूंदी आहे ऑब्ज़रवेशन ॾिसी करे पंहिंजा प्लेस त आहिनि ई आहिनि उन सां गॾु ॿिया प्ले बि ॾिसी करे उन्हनि जे कैरेक्टर्स खे कीअं पढ़ण सां पढ़ण सां बि तव्हांखे सॼो कैरेक्टर सॼो चरित्र चित्र साम्हूं अची वेंदो साम उनखे विज़ुअलाइज़ करे असां करण जी कोशिशि कंदा आहिनि

पर सिंधी के <laughs> <laughs> भाई के हुजन। आ, हाँ तो बुधा सो तो वो करेक्टर पॉपुलर हाँ। तो थो सो पेशेंट आखे वह दिल दिल की बीमारी आई डॉक्टर उनेस अरे बाबा मदन आ मदन अरे बाबा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बाबा अरे कैंसा तबियत तो है अरे वही हमारा तबीयत क्या पूछता है यार अभी देखो सुबह का ग्यारह बजा है हम देखो बारह काले अटेंड करके आपकी तेड़वी पे आया हूँ अरे अरे बाबा तेड़ी <laughs> वो तेरा मतलब वो तेड़वी नहीं बाबा तेड़वी का मतलब तेड़वी विजिट पे आया हूँ <laughs> अभी देखो हम तो बाबा काम करते करते सुबह से काम करते करते थक जाता हूँ पर मरीज लोग को जब ही देखो तभी तो टेलीफोन ठोक देता है अरे फैमिली डॉक्टर इसका मतलब ये तो नहीं घर में कभी भी किसी को किधर भी दर्द हो तो आप बोला फैमिली डॉक्टर को चलो बाबा कम से कम ये सैटरडे संडे तो आराम से बीतेगा अरे हाँ। फिश का फिशिंग के लिए जा रहा हूँ मच्छी जो शिकार बाबा हाँ। <laughs> होते वहाँ ना कोई टेलीफोन ना कोई काम बस आराम ही आराम बाबा हाँ आराम क्या एमरजेंसी अरे बाबा एमरजेंसी क्या है देखो मदन मैं तुमको आज अपना ट्रेड सीक्रेट बताता हूँ मेरा जो मरीज है ना उनमें से नाइन्टी परसेंट मरीज तो ऐसा है जिसको कोई मरज ही नहीं है पाँच परसेंट मरीज जो थोड़ा बहुत सीरियस है हम उसको स्पेशलिस्ट के पास भेज दे देता हूँ और बाकी जो पाँच परसेंट है वो तो बाबा मरने ही वाला है और जो मरने वाला है उसको हम डॉक्टर लोग की रोक नहीं सकता है अच्छा अभी तुम तो बताओ कि तुम तो कितना परसेंटेज में और तो साढ़े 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 से मेरा मतलब है बाबा तुमको क्या तकलीफ है किधर दर्द होता है इधर अरे दबाने से होता है तो मत दबाओ नहीं बाबा अच्छा दर्द कितना ज़ोर से होता है बहुत ज़ोर से धीरे धीरे होता है कि रुक रुक के जोर से होता है अच्छा अरे बाबा वदन ये ज़ोर जोर से दर्द होता है रात में नींद नहीं आ रहा है इसका क्या क्या कारण है अच्छा अच्छा ऐसे ही तो बाबा लेट जाओ लेट जाओ लेट जाओ लेट जाओ बाबा चलो चेकअप करना पड़ेगा हाँ चलो सांस लो सांस लो हैं नो साउंड हार्ट डेड अरे साड़ी साड़ी बाबा देखो काम में कितना मशगूल है कान में स्टैथ तो स्कोप लगाना ही भूल गया नहीं अभी अभी हाँ अभी अभी सांस लो हाँ हाँ शाबाश ठीक है अरे पहला सांस तो छोड़ो नहीं आप <laughs> <laughs> अच्छा चलो पलटी मारो पल्टी मारो बाबा जल्दी करो लंच के पहले मेरे कोड़ी छः पेशेंट्स को फिनिश करना है जल्दी करो हाँ चलो सांस लो अरे लियो सांस लो और, और, और अरे पहला सांस तो छोड़ो नहीं <laughs> सांस छोड़ना भी नहीं आता है अरे किधर का सांस किधर छोड़ा लोग ऐसा ही कहता है कि घर में पोल्यूशन है शहर में पोल्यूशन है घर हाँ। में कम है बीमारी कोई बीमारी नहीं है बाबा सिर्फ पोल्यूशन है इनडाइजेशन यू नीड डी यू सी यू सी नहीं डी यू सी डाइजेशन अंडर कंट्रोल ये ले बाबा दो गोली एक रात को सोने के पहले दूसरी सवेरे उठो तो खा लेना हा? अरे अरे साड़ी साड़ी बाबा उठो तो खा लेना अरे उठने के बाद ही खाएंगे नहीं बाबा ये लो ये लो अरे जल्दी करो बाबा मेरे को और भी पेशेंट्स को देखना चाहना है अच्छा बाय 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 वाकई वाकई कैरेक्टर इंटरेस्टिंग कैरेक्टर मानो एडो एंजॉय कर टुकड़े के गाली ने पूछो अच्छा हेतिरनि सालनि खां आहियो हेतिरियूं फिल्मूं कयूं अथव नाटक कया अथव इन सिलसिले में ज़रूरु तव्हांखे मान सम्मान मिलिया हूंदा हा हिन मामले में काफ़ी फॉर्चुनेट आहियां मूंखे काफ़ी चङा ई सुठा सुठा मान पत्र थियो या इनाम मिलिया अखिल भारत सिंधी ॿोली साहित्य सभा वारनि मूंखे लाइफ टाइम अचीवमेंट अवॉर्ड ॾिनो आहे हुन खां पोइ महाराष्ट्र अकेडमी मूंखे लाइट अची वेंट ॾिनो धुलिया वारनि मूंखे सिंधी रत्न जो अवॉर्ड ॾिनो जयपुर जी सिंधियत आहे उन मूंखे श्री जो अवॉर्ड ॾिनो ज्योति कला मंदर वारनि बि हिकिड़ो अवॉर्ड ॾिना मेरी अवॉर्ड त काफ़ी थी चुका आहिनि इनाम बि कैश इनाम बि काफ़ी मिली चुका आहिनि मेरी अच्छा जेका अॼुकल्ह हर को करे त असांखे घर वेठे घटि में घटि ॿ सौ चैनल ॾिसण लाइ मिलनि था त उन सिलसिले में उन माहौल में असां पंहिंजी कला ॿोली संस्कृति उनखे महफ़ूज़ रखी था सघूं या इहे चैनल्स असांजे हानिकार न कंहिं लेवल ते चई सघिजे चैनल्स असांजे हानिकारक आहिनि छो त असांजो यूथ आहे या असांजे घर जूं ज़ालूं आहिनि उन्हनि जो ध्यानु जेको डाइवर्टेड शांजा ब्राइवेट चैनल जिन असि सिंधी बोली के टीकास्ट नोग्राम टास ना कन इनकर असान लाभ मुश्किल तो थी पे रादर असें हाँ दूरदर्शन एक है अस्यादि के थ्रू तो सिंधी पोग्राम टास क्या बनाया तो उन हिसाब से अस यूथ जनरेशन या जालू है घर या बुढ़ा उन्हनि जो असां असांजी अटेंशन डाइवर्ट करे सघो था इन लाइ असां दूरदर्शन जा शुक्रगुज़ार आहियूं त घटि में घटि इहो हिकिड़ो स्टैप खणी असांजे असांजी ॿोलीअ खे बचाइण लाइ उन्हनि कोशिशि कई आहे ॿिया बि जेके डी डी भारती वग़ैरह आहिनि जे जंहिं वटि सेट बॉक्स आहिनि उहे ॾिसी सघंदा आहिनि बाक़ी जे दूरदर्शन वारा असांजो थोरो टाइम वधाइनि या ॾींहं वधाइनि त असांखे थोरो अहिड़ा के असांजा स्पोंसर पैदा थियनि जेके अलॻि अलॻि भई सुठा प्रोग्राम ठाहे करे इन्हनि जे मार्फत हलाइनि छो त सिंधी ॿोली बचाइण लाइ असांखे सिर्फ़ु ऑडियो विज़ुअल खां सवाइ असां वटि ॿियो कुझु कोन बचियो आहे असां घर में सिंधी ॻाल्हायूं कोन्ह था अनफॉर्चुनेटली हाणे मुंहिंजे हिसाब सां थियणु छा कोई त जेके यूथ आहिनि उहे पलटी करे सिंध असांजे वॾनि खे चवनि साईं असांखे तव्हां हेॾा हेॾा साल थिया असां त घर में सिंधी सिंधी न ॻाल्हाई आहे असां सिंधी सिखी सिखी को सिखी कोन सघियूं त हाणे तव्हां असांखे सिंधी कीअं न करे सेखारियो छो त मुंहिंजो चवणो इहो आहे पर्सनली त भई जीअं तव्हां फ्रेंच लैंग्वेज सिखो था या जीअं तव्हां अरेबिक सिखो था तीअं सिंधी खे बि हिकिड़ो अलॻि भाषा करे सिखण जी कोशिशि कयो त पंहिंजी ॿोली बि बचंदी ऐं तव्हांजी सभ्यता बि बचंदी जेका बि आहे छो त न अदरवाईज़ न त ईंदड़ ॾह वीह सालनि में त सिंधी ॿोली बिल्कुलु गुम थी वेंदी जेकर यूथ हिन सिंधी ॿोलीअ खे पकिड़ींदा अपनाईंदा त घटि में घटि पंजाह सठि साल ॿियो उमेदु करे सघिजे थी अच्छा माखीदा साहिबु थोरे में हिकिड़ी का ॿी मज़ाकी झलकी कंहिं नाटक जी असांखे मतिलबु हुनजा डायलॉग्स थोरे मेंघानी <laughs> में साहिबु हिकिड़ो नाटक कयो छोड़ा अॻियां पोड़ा पुठियां उन में हिकिड़ो डिप्टी करेक्टर जेको थोरो ॿोढ़ो आहे थोरो ॿोड़ो घटि ॿुधंदो घटि ॿुधाए जस्ट घटि ॿुधंदा उहो रोल मूंखां उन्हनि करायो त उहो हिकु छोकिरीअ जो पीउ आहे जंहिं छोकिरीअ खे छो कॉलेज जा छोकिरा था तो उी वी अचे पी तो घर में कॉलेज में कढ़ा दस तो उत तो प्रोफेसर साहब जन अस मेघानी साहब रोल कर उिपिकल कैरेक्टर्स तुनजी तो एक झलक मैं तक बुधा तो अनफॉर्चुनेटली ताटक में गडा तो उनका थोड़ा जो मुझे क्यू ड जरी जरी तो आई थिंक आई एल बी एबल टू परफॉर्म ती छोक पां पी के अच्छी अच्छा

हं hmm. पापा ही ही किस्ट मी ही किस्ट यू अरे आय विल शूट यू आय विल शूट यू दिस आर द शॉट शूट वगैरे काढण्याची गरज कोणी आहे का असांके पेंडो गुन्हा कबूल आहे छ तुचे छ तुचे छ तुचे हे तो असांके पेंडो गुन्हा कबूल आहे व्हाट एक त कंबक गुन्हा करता बे ओरि मतो कबूल भी थाकन मिस्टर झांजलाणी झांजलाणी ना I, I, I'm, I'm sorry, Mr. Bablani.

वाकई कुछ कर चाहन था तो उन सब का वही गालिप्लिन इज मोस्ट इम्पोर्टेंट तो डायरेक्टर चाहे कैसे बराबर उनकी उन पव पानी तरफा तो तुम बुधा भाई मुझे नुआंस एक्टिंग में ही आज मुझे ये बट वॉट एवर ही डिसाइड्स दिट इज मोर इंपॉर्टेंट यू हैव टू फॉलो हिम एंड मतलब रिलीजियसली

दर्शकनि सां मां बि तमामु शुक्रगुज़ार आहियां तव्हांजो ऐं दूरदर्शन जो, दूर जो जीअं हुननि असांखे मौक़ो ॾिनो आहे कुझु सिंधीअ में प्रोग्राम पेश करण लाइ मां हिकु दफ़ो वरी चाहींदुसि त दूरदर्शन पारां असांखे वरी मौक़ो ॾियनि त कुझु को बाक़ाइदा कोई नाटक को वग़ैरह बि असां पेश करे सघूं तव्हांजी महिरबानी थैंक्यू थैंक्यू